माँ शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो साहेबगंज। कहाँ से लानव कनक झुमकवा, कहाँ से नानव नथुनिया ये, कहाँ से नानव कनक झुमकवा, कहाँ से नानव नथुनिया ये, कहाँ से नानव गला सिकरिया, जाइबे कौनी दो कन्या ये, कहाँ से लानव गला सिकरिया, जाइबे कौनी दो कन्या ये। बम्बई से लामिया नाके नथुनिया, देवघर से ननिया कंगनवा ये, बम्बई से लामिया नाके नथुनिया, देवघर से ननिया कंगनवा ये, बेलहर से नानिया गला सिकरिया, जाइया सुनरा दो कन्या ये, बेलहर से नानिया गला सिकरिया, जाइया तू सुनरा दो कन्या ये, बेलहर से नानिया गला सिकरिया, जाइया तू सुनरा दो कन्या ये। कथी के लानव कानक झुमकवा, कथी के नानव नथुनिया हे, कथी के नानव कानक झुमकवा, कथी के नानव नथुनिया हे, कथी के नानव गाला सिकरिया, जाइबे कौनी दुकनिया हे, कथी के लानव गाला सिकरिया, जाइबे कौनी दुकनिया हे। रोल गोल ननिया काना के बलिया, सोना के ननिया नथुनिया हे, रोल गोल ननिया काना के बलिया, सोना के ननिया नथुनिया हे, चांदी के ननिया गाला सिकरिया, जाई के सोनर दो कन्या हे, सोना के ननिया चांदी सिकरिया, जाई के सोनर दो कन्या हे, सोना के ननिया गाला सिकरिया, जाई के सोनर दो कन्या हे। कथी से लानवई कानक झुमकवा, कथी से नानव नथुनिया हे, कथी से लानव कानक झुमकवा, कथी से नानव नथुनिया हे, कथी से नानव गाला सिकरिया, जाइबे सोनर दो कन्या हे, कथी से लानव गाला सिकरिया, जाइबे सोनर दो कन्या हे। रेला से नानव कानक झुमकवा, बसा से नानव नथुनिया हे, रेला से नानव कानक झुमकवा, बसा से नानव नथुनिया हे, टेम्पू से लानव गाला सिकरिया, जाई के सोनर दो कन्या हे, टेम्पू से लानव गाला सिकरिया, जाई के सोनर दो कन्या हे, टेम्पू से लानव गाला सिकरिया, जाई के सोनर दो कन्या हे। माँ शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो साहेबगंज।